अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी हदाना लिहाज़ा वमा कुन्ना लिनहतदिया लौला अन हदानल्लाह वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिर रुसुलि व खातमिल अंबिया व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़द अफ़लहल मुअमिनून अल्लज़ीना हुम फ़ी स्वलातिहिम ख़ाशिऊन वल्लज़ीना हुम अनिल लग़्वी मुअरिज़ून वल्लज़ीना हुम लिज़्ज़काति फ़ाइलून। सदक़ल्लाहुल अज़ीम। वक़ाल अन्नबिय्यु सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल मुस्लिमु मन सलिमल मुस्लिमून मिन लिसानिही व यदिही औ कमा क़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम। ज़मा इज़्ज़तमंदो मशरानो कशरानो, अल्लाह रब्बुल इज़्ज़त द कुरान करीम पदी आयात मुबारका की इरशाद फरमाई द मोमिनानु यौसू सिफात अल्लाह तबारक व तआला पदी आयात मुबारका की फरमाई ली दी। फरमाई च क़द अफ़लहल मुअमिनून, यकीनन च कामयाब शवल आगा मोमिनान आगा मुसलमानान अल्लज़ीना हुम फ़ी स्वलातिहिम ख़ाशिऊन, कम मोमिनान च पकबल मुस्की खुशू खुजू इख्तियार वल्लज़ीना हुम अनिल लग़्वी मुअरिज़ून, और द्वेम नंबर आगा मोमिनान कामयाब शवल कम ची द लग़्व फज़ूल कारनुना द बेहुदा कारनुना ज़ानु साथी वल्लज़ीना हुम लिज़्ज़काति फ़ाइलून, और आगा मोमिनान कामयाब शवल कम ची बचा ची ज़कात वाजिब शिन और ज़कात अदा की वल्लज़ीना हुम लिफ़ुरूजिहिम हाफ़िज़ून, हवा मोमिनान कामयाब शवल कम ची दख्ल शर्मगाह हिफाजत के वल्लज़ीना हुम लिअमानातिहिम व अहदिहिम राऊन, हवा मोमिनान कामयाब शवल कम ची दख्ल अमानत हिफाजत की द अमानत की ख़यानत न की और कम ची चा सर वादो की नु बिया अब वादा सर तौरसे नु दा मोमिनान अल्लाह में कामयाब शवल। ज़मा इज़्ज़तमंदो हदीस के नबी अलैहिस्सलाम फरमाई अल मुस्लिमु मन सलिमल मुस्लिमून मिन लिसानिही व यदिही, मुसलमान को आगा दे चे द चा द लासना और द चा द जबना बल मुसलमान द तकलीफ न रसी। असल मुसलमान तक न मुंगा तासो सिर्फ इबादत और सिर्फ अकायद बात जोर वर करे दे, यानी दिन मंग सिर्फ इबादत और अकायद दो, हालांकि दिन सिर्फ द अकायद और द इबादत नुम न दे बल्कि दिन के मामलात दी, दिन के चिगम देनो माशरत दे, दिन की अखलाक दी चिदा राजमशी और दाट ये इंसान इख्तियार की नो हर दिन कामिल मोमिन और कामिल मुसलमान जोड़ी का सिर्फ ये सरे दमूस पाबंदी कई दरोज़ा पाबंदी कई ज़कात वर कई हज और नसी और हुकूक लिबाद न अदा कई नुदा कामिल मोमिन न दे। हुकूक पर दो किस्म दी, यो दा अल्लाह हक दे यो दा बंदा हक दे। दा अल्लाह हक दा हुकूकुल्लाह भी लगेगी, दा बंदा हक दा हुकूकुल इबाद भी लगेगी। द दिन चिकम मसाइल और अहकाम पकम उलूम की राजमशवी दी अकीद इल्म फ़िक़्ह भी लगेगी, लगन आशे जायज़ दे दाशे नाजायज़ दे दाशे पाक दे दा नापाक दे दा इल्म फ़िक़्ह भी लगेगी। द मसाइल और इल्म नो फ़िक़्ह चिकम इल्म दे द फ़िक़्ह चे सुमरम किताबों न तासु रवाह लईहु को रही नो पाके की बात दादी सकोर हिस्सी सकोरम हिस्सा पर हुकूकुल्लाह बांधी और द्री हिस्सी पर हुकूकुल इबाद द बंदा पाक नो द दीन आखिर साबिती की चे द बंदगान हुकूक ढेर ज़्यादा थी और द दीन अहमियत ढेर ज़्यादा थे संगा चे मंग द अल्लाह का अदा को पाबंदी सरा द शान द बंदगान हुकूक अदा कोरम फर्ज वाजिब
چې باقي کې موږ څه کمی کوتاهي ونه ځکه چې الله تعالی فرمایي چې کچره زما په حق کې تاسو کوتاهي وکړه او بیا تاسو په اخلاص سره د ایمان توبه فاصله نو په حدیث کې راځي حتی مؤمن الذنب کما لا ذنب له چې د ګناهونو توبه کول سره داسې پاک او صاف شي لکه چې د ګناه غړي نو الله دې کچره زما په حق کې څه کمی کوتاهي وکړه او بیا ما څه کارای توبه دې فاصله نو زمستا ګناهونه معاف کړه او صرف معقول نه بلکې ستا چې کوم نامه اعمال دا کوم ګناه چې ستا لیکل شوی دی او ما معاف کړو دا کې نامه اعمال نو ستا ګناه زمټاو چې قیامت پر ستا زما مخې ته سر رسوایی او ذلت نشي ستا بے شرمی نشي انسان د سمندر د زګ برابر ګناهونه وکي او دا ټول د اسمان او زمکه ترمنځ ډکه کی او بیا الله تبارک وتعالى سره راشي الله سره توبه واسي نو الله دې مدد دا ګناهونه معاف کړي خو یو چې کوم د کوم تعلق په لباس سره د بنده حق سره دی هغه الله دې نه معاف کوي خپل حقوق په معاف کوي موس کې دې څه کمی وکړه باندې دې توبه واسه معاف به کوي روزه کې دې څه کمی شو درنه ما دې توبه واسه معاف به کوي خود کوم چې د بنده حق دی هغه کې قدر نه کمی کوتاهي شو تر څو ورته چې بنده نه معاف کړي الله دې نه معاف نو حقوق العباد دا ډېر او ضروري دي نو چې موږ تاسو د حقوق العباد خیال وساتو ځکه چې دا تر څو پورې هغه کس نه معاف کړي چې الله تعالی سره توبه واسي الله دې نه معاف کوي ځکه په حدیث کې راځي رضا رب فی رضا والد د مور خپل رضامندي د الله رضامندي د مور خپل رضامندي کې ده او د الله ناراضگی د مور خپل ناراضگی کې ده ځکه چې مور خپل چې کوم حقوق دي هغه حقوق العباد دي نو چې مور خپل درنه ناراض دي نو الله وایي زموږ درنه ناراض دي او چې مور خپل درنه راضي نو الله وایي زموږ درنه راضي